नमः नमस्ते अस्तु रमणे बाहुभ्यां तदे नमः नमो भूतद्राय पूर्वाङ्गरुद्राय नमः महादेवं महात्मानं महापातकं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः ॐ भूर्भुवस्सुः ॐ गणपतये नमः रामनाय नमः ॐ पायः ॐ गङ्गाधरण्याः हरिणगङ्गाः शुभनरङ्गाः दिव्याः दिव्यङ्गाः भवान्याः सर्वाः शिवाय शिवलिङ्गाः द्वाराः द्वारलिङ्गाः आत्मा भगवान् भगवान् एतस्वामस्य सूर्यसर्वलिङ्गस्थापिते पारन्तं भवतो नमो भूतद्राय ओम दक्षिणांगमुखाय नमः ओम नमो भूतेभ्याय ओम शिवो ओम नमो भूतेभ्याय ओम शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहाय सर्वं परं वन्दे शिकाराय नमो नमः ओम नमो भूतेभ्याय ओम शिवं अपेतमुच्रं मुदनाय वैष्णव अपेतुनादो पन्नं मनस्पदे भावेन सिद्धिदादिं सिद्धि ओम नमो भूतेभ्याय ओम शिवं दक्षिणांगरुद्राय नमः ओम नमो ओम प्राणानां रुद्रवां शांतगतिनान्यनाप्यायस्वा नमो रुद्राय विष्णवे मुच्यमे ओम नमो रुद्राय ओम वां भूतरांगरुद्राय नमः ओम यत्र वत्र देवदेवकाराय नमो नमः ओम नमो भगवते रुद्राय ओम यं यो रुद्रग्नय श्री रुद्र विश्वभुवनास्मै रुद्राय नमोस्तु ओम नमो भगवते रुद्राय यं वो ऊर्ध्वाङ्गरुद्राय नमः अथ पंचमकन्यासः ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् संवर्तानि दधि प्रत्यक्षकनकप्रस्थोभ्यतेजो वयं गम्भीरत्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरम् अर्धेन्द्र चित्तराळपिङ्गलजलाभारप्रबद्धारकं वन्दे शुद्धशुलासुरेन्द्रमदं पूर्वमुखं चूर्णा ओम नमो भगवते रुद्राय पूर्वाङ्गमुखाय नमः तोत्वं नमस्कारं दुष्कर्मः पूर्वाङ्गमुखाय नमः घोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वधर्मेभ्यः नमस्ते रुद्रोपेभ्यः आलाभ्रभ्रमराजनिजदेवम्यावक्तमङ्गे क्षरं गमनात्माजलभोगमस्ति मनःप्रोध्यनं चान्द्रं वन्दे सर्पक्रोधवाक्यविलाकेन सच्चेकरं वन्दे दक्षिणेश्वरशुक्लं भूभ्रङ्गरौद्रमुखम् ओम नमो भगवते रुद्राय ओम मम दक्षिणाङ्गमुखाय नमः सज्जो जातं प्रपद्यामि सज्जो जाताय नमो नमः भवे भवेनाथ भवे भवस्वं भवोद्भवाय नमः प्राणयाचरविन्दुकुन्दनं दोक्षेर्वनाभं भस्माद्भक्तमनङ्गदेहदनां ज्वालावलीरोचनं ब्रह्मेन्द्राय मरुद्गणेश शुचिपतिरभ्यत्यं योगभिं देहं सकलं कलङ्कलहसं सामात्मकं पच्यम् ओम नमो भगवते रुद्राय ओम शिं पच्छमाङ्गमुखाय नमः ओम वामदेवाय नमो जयस्ताय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमस्काराय नमो कलविकलनाय नमो बलविकलनाय नमो बलाय नमो बलप्रबोधनाय सर्वभूतदमनाय मनोन्मनाय नमः ओम प्राणाय चरविन्दुगण्डगौरं कुङ्कुमपङ्कलं सुदर्गं व्यापानगण्डस्थलं प्रोविक्षेप्य वीक्षणलसत्संसक्तकर्णोत्तरं स्निग्धं बिम्बफलादलं रहेतं नीलालकारं वन्दे पूर्णशशाङ्कमण्डलं व्यक्तं हरस्योत्तरम् ओम नमो भगवते रुद्राय ओम वां उत्तराङ्गमुखाय नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ओम ब्रह्मसर्वमय अस्तसदाशिवं व्यक्ताव्यक्तगुणेधरं तस्मादुत्तमतत्त्वक्षरितं ध्येयं सदायोगे ओम देव ओंकारा समस्तमन्त्रजनकं सूक्ष्मादलक्ष्मात्वं शान्तं पञ्चममीश्वरक्षत्रं खव्याप्ति तेजोमय ओम नमो भगवते रुद्राय ओम यं पूर्वाङ्गमुखाय नमः ओम नमो भगवते रुद्राय ऊर्ध्वमुखाय नमः पूर्वे पुष्पदिक्पातो दक्षिणे पादशङ्करः पश्चिमे पाद विश्वेशो नीलकण्ठस्थलोश्चरे ईशान्यां मामृतो आग्नेयां पार्वतीमहि नैऋत्यां मामुद्रो वायव्यां निर्लोधः ऊर्ध्वे तिरोचनपातु अधरायां महेश्वरः एतेभ्यो दशदिक्वस्तु सर्वतः पातु शङ्करः नारुद्रो रुद्रमर्चयेतु नारुद्रो रुद्रमर्चयेत् न्यासपूर्वकं जपहवामार्चनाभि अभिषेकविधिं व्याख्यास्यामः भगवान् मात्रమే చేయండి ओम नमः भगवते रुद्राय ओम याते रुद्रशिवादनो रघोरापापका सनित्यानस्तनवचिन्तमया दुष्यन्तापचाकशीः सकाय नमः अस्मिन्नत्यर्णवे अन्तरिक्षाधिवादि तेषाकिन्दस्य योजने विधर्मासि सरसे नमः ओम सहस्रं सहस्रं तेषाकिन्दस्य योजने विधर्मासि ललाटाय नमः ओम हकंसस्सुषद्विषञ्चद्धोता वेदशतद्विषोदो नषद्वर्षदवदुद्गोचारतसार्जं ब्रह्मवर्ज्य नमः ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकविन्दनामक्षवृक्षेमामृतात् नेत्राभ्य नमः नम सुच्चाय वृक्षाय नमः गात्याय नीप्याय नमः श्रद्धाय नमः नाद्याय विहिन्ताय
कर्णाभ्यां नमः मानस्तोके तनयमान आशीमान घोषमान अश्वेश्वरीषा वीरान्मानोत्रभवतविदहविषमन्तो नमः शावदेवतै नासिकाय नमः अवतद्दशरसंसहस्राग्रे शिल्यारमता शिवासुनभः मुखाय नमः नीलग्रीवादिगण्डा सर्वलक्ष्माचरा देशागुन्दस्तो योजनेवदन्मानसै कण्ठाय नमः ॐ नीलग्रीवादिगण्डा अदगुन्द्रोपदस्रा देशागुन्दस्तो योजनेवदन्मानसै उपकण्ठाय नमः नमस्ते अस्तायुधानातदा बाहुवे उपाभ्यां नमः बाहुभ्यां तवदने अस्तां बाहुभ्यां नमः अं याते हेतर्वेष्टमस्तेभ्यो भूतदनु तयास्मान् विश्वतस्मै लक्ष्म्या परिभुजा उपबाहुभ्यां नमः एतेभ्यां सुतांशसिंहानि शेषं च शायं योजने विदन्मानसि हस्ताभ्यां नमः ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जातये नमो नमः भवे भवेनाथ भवे संभवाद्भवाय नमः अंगुष्ठाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो गरुडगणाय नमो बलवकनाय नमो बलाय नमो बलप्रदाय सर्वभूतधवनाय मनोन्मनाय नमः ओम दक्षिणाभ्यां नमः ओम अध्वरेभ्यः घोरेभ्यः घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वधर्मेभ्यः सर्वस्वरूपेभ्यः मध्यमा